जैसे कि आप मन देख सकत हवा, नवा बिहान के जो मेन कैरेक्टर हवय, वो हमन के बीच में पहुंच चुके हे। त एमन से पूछथन कि फिल्म के कहानी का हे, और फिल्म में का संदेश हे, फिल्म कैसे बने हे, तेकर बारे में सब कुछ जानकारी। बताओ मैम आप मन। नमस्कार, जय जोहार, मैं हूं अपन केशिका और हमर फिल्म ह रिलीज हो चुके हे नवा बिहान, जो कि अभी हमन हावन प्रभात टॉकीज में और आपके नज़दीकी सिनेमा घर में भी लग चुके हावे फिल्म ह। तो ज़्यादा से ज़्यादा आप मन जाओ और हमर फिल्म ला प्यार दो। और फिल्म के बारे से ये बताना चाहत हूँ कि एक नक्सलगढ़ के फिल्म हावे, ये फिल्म आप मन ला देखे मिली, लेकिन आप पहली फिल्म ला देखो कि कैसे लागिस, काबर कि मैं अभी सब कुछ बता दूँ तो फिर फिल्म के मतलबे का होही, आप मन ला तो जाए बर लगही फिल्म देखे बर। तो मैम, आप मन से एक ठो सवाल अउ रहिसे, जैसे कि आप मन ला हमन सब के सब एल्बम में देखेन, त पहली बार आप मन ला फिल्म में देखत हवन, त आप मन ला कैसे लगत हवा फिल्म में बड़े पर्दा में काम करके? जाहिर सी बात है कि हर कोई मोला यूट्यूब में देखे हावे, मोर पहला पिक्चर है जो कि बड़े पर्दा में रिलीज हो चुके हावे और मोला बहुत अच्छा लगत हावे कि मैं अपन आप ला बड़े पर्दा में देखत हावं और लोग मोला पसंद करत हावे, ते मोर लिए बहुत ज़्यादा प्यार दिखात हे लोग। तो दर्शकों से कुछ अपील करना चाहेंगे नवा बिहान मूवी के लिए? आप मन से मैं यही कहना चाहत हूँ कि पिक्चर ला तो आप मन बर बनाए हावन हमन, है ना, और ये हरे कि रियल कुछ वहाँ के कहानी अभी तक कोई ला देखे बर नहीं मिले रहिसे, नक्सलगढ़ के कहानी का होथे ये देखे बर नहीं मिले रहिसे, तो एला कुछ नया लेके आए हावे छत्तीसगढ़ मन बर। तो हमन चाहत हन कि आप मन जतका हो सके ओतका पिक्चर ला प्यार देवो और जतका मया दे सकत हो पिक्चर ला ओतका देवो, जतका अपन परिवार के साथ जा सकत हो जाओ, और कैसे लगिस ये पिक्चर ला तेला हमन ला मेंशन करके आप मन जरूर बताओ। जय जोहार। तो जैसे कि आप मन देख सकत हो, हमन के बीच में जुड़ चुके हवा नवा बिहान के मेन कैरेक्टर आकाश सोनी जी। त एमन से सवाल करथन कि फिल्म के कहानी कसन हवय, फिल्म में का संदेश है अउ का कुछ है फिल्म में, जेमा कि दर्शक मन फिल्म में बहुत ज़्यादा प्यार देवय। मैं ज़्यादा तो नहीं बोलना चाहूँ। नमस्कार, जय जोहार, मोर नाम आकाश सोनी है। मैं ज़्यादा नहीं बोलना चाहूँ, एकरे सेती बोलत हूँ कि काबर कि मोर फिल्म है तो मैं तो तारीफ करबेच करहूँ। ऐसे तो मैं चाहत हूँ कि आप मन यूट्यूब में चेक करो जाके कि ट्रेलर कैसे है और रिव्यू कैसे है। काबर कि कल 11 तारीख रहिसे, कल ओपनिंग रहिसे हमर फिल्म के, ओकर रिव्यू बहुत सारा डले है यूट्यूब में, बहुत ज़्यादा अच्छा अच्छा रिव्यू है। तो आप मन देखो और आप मन ला खुदे समझ में आ जाही कि फिल्म आप मन ला काबर देखना चाहिए। तो भैया, जैसे आप मन से सवाल करना चाहत हन, जैसे कि मूवी के शूटिंग करे हे जंगल वगैरह में, जेमा के दिखाए गए हवय बहुत सारा जंगल के सीन, तो ओमा शूटिंग के दौरान कुछ दिक्कत वगैरह कुछ जंगल में अगर करे हो तो? शूटिंग तो यार देखो, पहली बात तो ये है कि हमन बीजापुर के संस्कृति ला दिखाए बर बहुत ज़्यादा चैलेंज ले हन। बीजापुर में जाके शूटिंग करे हन, नक्सल टॉपिक में शूट करना और बीजापुर में जाके शूट करना अपने आप में बहुत बड़ा चैलेंज है। तो नो डाउट चैलेंज तो बहुत ज़्यादा रहिस हे, लेकिन फिर भी लोकल सपोर्ट बहुत ज़्यादा रहिस हे, जो लोग मन रहिस हे बीजापुर के, पुलिस वाला मन रहिस हे, तो बहुत अच्छा सपोर्ट के वजह से हमन ला बहुत ज़्यादा तकलीफ नहीं होइस। थोड़ा बहुत तकलीफ तो बिल्कुल डर वर तो लगथे। तो आप मन से एक छोटे सवाल अउ पूछना रहिस हे, जैसे फिल्म के बजट के बारे में कुछ खुलासा कर सकत हा का आप मन? फिल्म के बजट अतका है कि आप मन ला कहीं भी फिल्म में कमी नहीं दिखने वाला है। और जैसे कि आप मन जानत हव कि छत्तीसगढ़ी फिल्म के बजट के कमाई के बारे में वीडियो नहीं आय, त कमेंट बहुत आथे कि भैया आप मन जब इंटरव्यू लेहे जात हव, हाँ। तो वो बारे में पूछ के बताहा कि एकरे सेती आप मन से पूछत हवन, बिल्कुल। तो आप मन बताओ ओकर बारे में थोड़ा विचार से। फिल्म के कमाई, अब हमर फिल्म तो बहुत अच्छा चलत हे, भगवान करे आप मन अगर सपोर्ट करहू तो ब्लॉकबस्टर फिल्म हो जाही। हाँ। काबर के रिव्यू बहुत अच्छा आथे, आप मन के देरी है कि आप मन कब आत हो देखे बर। काबर कि फिल्म के रिव्यू अच्छा है, ऑडियंस मन ला बहुत अच्छा लगत है फिल्म, और अगर फिल्म ब्लॉकबस्टर होही तो ऑफकोर्स बिल्कुल कलेक्शन ला मैं खुद बताहूँ कि कतका कमाई होए है। तो फिल्म में कुछ ऐसे लास्ट में कुछ संदेश आय का? संदेश बिल्कुल है, संदेश है। तो संदेश के बारे में कुछ खुलासा करो। संदेश देखो, क्लाइमेक्स है तो क्लाइमेक्स ला मैं बिल्कुल नहीं बोलूँ। संदेश बहुत बहुत अच्छा संदेश दे जाथे, चाहे वो प्यार बर हो, प्यार के बहुत अच्छा संदेश है। नक्सल के ऊपर बहुत ज़्यादा अच्छा संदेश है कि वहाँ के जो लोकल पर्सन है, लोकल जो लोग लइका है, ओला का कैसे फील होवत है, का ओमन के साथ तकलीफ होवत है, सब जन, मतलब सब मिला के बहुत अच्छा एक्सपीरियंस और आप मन ला संदेश भी देखे ला मिली। आप मन दर्शक से कुछ खास अपील करना चाहत हो? दर्शक से मैं बस यही अपील करना चाहत हूँ कि नवा बिहान आप मन टाइप करो यूट्यूब में, ट्रेलर टीजर अभी तक नहीं देखो तो ट्रेलर टीजर देखो और रिव्यू देखो कि अभी तक के लोग मन जो देखे वो फिल्म आप मन ला कैसे लगत हे, वो खुदे बहुत ज़्यादा अच्छे से शेयर करे कि ओ मन ला कैसे लगे। अगर वो रिव्यू आप मन ला एक बार देख लू ना तो 110% है कि आप मन फिल्म देखे बर जरूर आओ। जैसे कि आप मन देख सकत हवा, नवा बिहान के एक मेन कैरेक्टर हमन के बीच में पहुंच चुके हैं, तो सर से सीधा सीधा सवाल करथन कि ओमन के रोल का हवय, फिल्म में कहानी कैसे हवय, फिल्म में कुछ संदेश कैसे है, तो चला बताओ आप मन। जय जोहार संगवारी हो। फिल्म तो रिलीज़ हो चुके है और आप मन देखत भी हो रिस्पॉन्स कैसे है। फिल्म के कहानी बहुत ही सिंपल और अच्छा है। लव स्टोरी के साथ साथ नक्सलवाद के मुद्दा दिखाए गए है फिल्म में, और मोर कैरेक्टर अजय सिन्हा के जो एसआई है। तो भैया, अउ सवाल करना चाहत हन कि फिल्म के जो शूटिंग होय, वो कहाँ-कहाँ पर होय हे? फिल्म के शूटिंग बालोद झलमला में होय हे और बस्तर में अपन बीजापुर के पास कुटरू है, वहाँ पे ये फिल्म के शूटिंग होय हे। तो फिल्म के कहानी कैसे प्रकार के है कुछ? फिल्म के कहानी माने लव स्टोरी है, थोड़ा से ओमा शादी के माहौल दिखाए गए है, बाकी सेकंड हाफ में नक्सलवाद पूरा जो है वो ओकर बारे में दिखाए गए है, ओकर रेस्क्यू दिखाए गए है और बाकी मध्य छत्तीसगढ़ और दक्षिण छत्तीसगढ़ के समावेश दिखाए गए। दक्षिण छत्तीसगढ़ में जैसे बस्तर के है, बोली भाखा है, वहाँ के पहनावा है, वहाँ के कल्चर कैसे है, वो चीज़ ला दिखाए गए है जो बस्तर पार्ट में है ते ह। और फिल्म में कुछ संदेश वगैरह कुछ हवय कि नहीं फिल्म में? फिल्म में बहुत सारा संदेश है, बहुत कुछ। जैसे कि आप मन एक दो ठा बता सकत हो? जैसे गवर्नमेंट की नीति है, माने गोबर नीति कुछ है गवर्नमेंट के, वो चीज़ ला दिखाए गए है। फिल्म में ये दिखाया गया कि नक्सलवाद के चलते कई परिवार ना चाहते हुए भी नक्सलवाद में जाए लगथे और जो विद्रोह करथे तो ओकर मन साथ ओमन का करथे, वो चीज़ दिखाए गए है। तो वो बहुत कुछ संदेश है फिल्म, और अलग फिल्म है। जैसे छत्तीसगढ़ वाले मन कहाथे कुछ अलग चाहिए, कुछ नया कॉन्सेप्ट में चाहिए, वो चीज़ मिले है। तो मैं दर्शक मन से अपील करूँ कि भाई, आप मन के कहे के अनुसार हमन कुछ अलग लेके आए हैं, तो ज़्यादा से ज़्यादा फिल्म ला देखो, ओकर बाद अपन राय बताओ कि फिल्म आप मन ला कैसे लगिस, कैसे नहीं लगिस, ओकर हिसाब से हम अपन और आने वाला प्रोजेक्ट में वो चीज़ ला सुधार कर सकन। ठीक है, तो दर्शक मन से खास अपील करना चाहत हा कुछ फिल्म के बारे में? दर्शक मन से मैं हमेशा बस एक ही चीज़ बोलता हूँ, छत्तीसगढ़ी फिल्म आप मन बर है। कोई भी फिल्म अच्छा है, बुरा है, आप मन काकरो बोले से मत समझो। आओ, फिल्म देखो, ओकर बाद अपन राय दो। काकरो क्या है, हर आदमी ला अपन एक टेस्ट होथे, हर आदमी के अपन एक, कहना चाहिए कि कौन से आदमी ला का पसंद है। किसे कोई ला एक्शन फिल्म पसंद है, कोई ला कॉमेडी फिल्म पसंद है, कोई ला लव स्टोरी पसंद है। तो फिल्म आप मन देखो, ओकर बाद फिल्म के बारे में राय बनाओ। फिल्म आप मन बर बनथे, आप मन नहीं आहू तो फिर हमन अच्छा चीज़ नहीं दे पाएंगे। तो ज़्यादा से ज़्यादा फिल्म ला देखो, ये नहीं कि हमर फिल्म ला, काकरो भी फिल्म हो, छत्तीसगढ़ी फिल्म ला आप मन देखो, काबर कि आप मन हो तो हमन हन। त धन्यवाद भैया, आप मन से बात करके बहुत अच्छा लगिस हे। त दर्शक मन से खास अपील ये हवय कि आवव, नवा बिहान फिल्म ला देखव, आज तीसरा दिन हे। आप मन यहाँ त बड़े-बड़े कलाकार मन से भी मुलाकात होही, फिल्म भी बहुत जबरदस्त बने हवय। त आवव और जल्दी से नवा बिहान मूवी ला प्यार देवव।